अब तनिया एगो पति पत्नी के भाव सुना दी। दिसंबर महीना में उनका के ना बोला लेके जाए तो बाहर रहबो तो 2-4 लाख भेजते नहीं रहबो हमरा खातिर। हाँ जी। लेकिन जैसे ही 2-3 दिन पहला जाड़ हिलावल है तो फोन करके तुरंत कहते कि सुनी अब हमारा रुपया ना चाहिए ना तो काहे आ देहात के नारी रहली बड़ी कम पढ़ल लिखल लेकिन देहाती भाषा एक से एक जानी जो गवई में बोलल जाला। अब अपने बलमुआ के फोन करके कहती है अरे की बाड़ा अरे हई जाड़ाई पढ़ावता कोनो मेहरारू कहे कि बड़ी जाड़ लागता चाहे ठंडा पड़ता आई मेहरारू कहते कि हमरा के जाड़ा जौन बा अभी पहाड़ा पढ़ावता। अरे की बाड़ा जाड़ाई पढ़ावता अरे पहाड़ा राजा जी बाड़ा जाड़ाई पढ़ावता कहतरी पोरे भर के उनको हम इहा रौरौहा पर भर के उनको हम इहा रौरा आ तारा भी अगर दिक्कत होखे पेमेंट मालिक ना कोइले होखस तो हमारे से कहो अरे कियावो यही जैसे भेजो पानी भाड़ा राजा जी आजा यही जैसे भेजो और का कहत करी और का की देही छेद शीतल हर तू अगोर जाके सहर देही छेद शीतल हर आ तू अगोर जाके सहर यही जा की होता सोबहग जवानिया कबाड़ा राजा जी होता सोबहग जवानिया कबाड़ा राजा जी सोबहग जवानिया जिया और का और कि पाला पानी पलानी ठिठुरे सुटर में जवानी पाला पानी पलानी ठिठुरे सुटर में जवानी और उधर का देश भैया है का चीन गए कि पाला पानी पलानी ठिठुरे सुटर में जवानी कैसे अरे कैसे
रही करे जा के काला राजा जी कैसे रही करे जा के काला राजा जी कैसे रही करे जा के काला राजा जी कैसे जय हो जब पिया खोजे से जय हो अवधेश भैया कुर से हजारों हजार रुपया के पुरस्कार मिलल और का कहतरी अंत में और आजाद ही तो बढ़ा पे बोलू पुरसी संहिता पे एकदम मैले बोलता है तो बरियारी रोकत नहीं करे कि ना यही में रहो बॉल बड़े बड़े भाई बा ठेगारी चाचा पौला बा बड़े बड़े भइल बा के करे के रोकले बने कि ना अभी तनी इंतजार कर आजा देही तो बढ़ा पे बोलू पुरसी संहिता पे शिकारी जी आवना दुवरिए पानी खाड़ा राजा जी शिकारी जी आवना बाबा शिकारी जी आवना दुवरिए पानी खाड़ा राजा जी शिकारी जी आवना दुवरिए पानी खाड़ा राजा जी आवना दुवरिए पानी खाड़ा अब